व्याप्तचराचरभावविशेषं चिन्मयमेकमनन्तमनादिं भैरवनाथमनाथ शरण्यं तन्मयचित्ततया हृदि वन्दे। त्वन्मयमेतदशेषमिदानीं भाति मम त्वदनुग्रहशक्त्या। त्वञ्च महेश सदैव ममात्मा स्वात्ममयं मम तेन समस्तम्। स्वात्मनि विश्वगते त्वयि नाथे तेन न संस्कृतिभीतेः कथास्ति। सत्स्वपि दुर्धर दुःखविमोह त्रासविधायिषु कर्मगणेषु। अन्तकमां प्रतिमादृशमेनां क्रोधकरालतमां विदधीः। शङ्करसेवन चिन्तनधीरो भीषणभैरवशक्तिमयोऽस्मि। इत्थमुपोढभवन्मयसंवित् दीधितिदारितभूरितमिस्रः मृत्युर्यमान्तककर्मपिशाचैः नाथ नमोऽस्तु न जातु बिभेमि। प्रोदितसत्यविबोधमरीचि प्रोक्षितविश्वपदार्थसतत्त्वः भावपरामृत निर्भरपूर्णे त्वय्यहमात्मनि निर्वृत्तिमेमि। मानसगोचरमेति यदैव क्लेशतदातनुतापविधात्री। नाथ तदैव मम त्वदभेद स्तोत्रपरामृतवृष्टिरुदेति। शङ्करसत्यमिदं व्रतदान स्थानतपो भवतापविनाशी। तावकशास्त्रपरामृतचिन्ता सिन्ध्यति चेतसि निर्वृत्तिधारा। नृत्यति गायति हृष्यति गाढं संविधियं मम भैरवनाथ। त्वां प्रियमाप्यसुदर्शनमेकं दुर्लभमन्यजनैः समयज्ञम्। वसुरसपौषे कृष्णदशम्याम् अभिनवगुप्तस्तवमिममकरोत्। येन विभुर्भवमरसन्तापं शमयति झटिति जनस्य दयालुः। श्रीभैरवार्पणमस्तु।